क्रिकेट मैच जो है ये हिकिड़ो फितनो है वॾो, ये हिकिड़ी मुसीबत है, ये हिकिड़ी भला है, ये हिकिड़ी आफ़त है, ये हिकिड़ी ख़तरनाक शइ है। अॼु नौजवान तबके के न्यारियूं ये क्रिकेट मैच जो है इंटरनेशनल रांद है, इंटरनेशनल जो है से इहा हिकिड़ी शइ है। अॼु दुनिया जो हर को इंसान, दुनिया जो को मुल्क अहिड़ो न आहे जिन मुल्क में क्रिकेट मैच जो है से रमे में नथी अचे, पर इन जा उसूल ऐं इन जा क़ाइदा आहिनि। अॼु पाला पंहिंजे इलाइक़े जे अंदरि टूर्नामेंट रमाए में अचे थी। ये क्रिकेट मैच इनके ख़राब कोला चाहतो हूँ, क्रिकेट मैच के फितनों कोला चाहतो ये सुड़ाईंदो अला माण्हू क्यों। ये फितनों एतिरे लाइ थी है, ये ख़राब ये मैच मुसीबत एतिरे लाइ थी है जे इन मैच में क्रिकेट के अंदर वेड़ जो वधारे चांस वे तो, इन मैच में झगड़े जो वधारे चांस वे तो। ने कई मैच अड़ियों थियूं आहिनि जंहिंमें माण्हू जेको से हिकिड़े ॿिए ते लठी खयो हुयो, माण्हू हिकिड़े ॿिए ते कुआड़ियूं खयो हुयो, माण्हू हिकिड़े ॿिए खे इलूं ॾिनो हुयो, माण्हू हिकिड़े ॿिए खे घारियूं ॾिनो हुयो। ये अहिड़ो शैतानी चरखो है क्रिकेट मैच जे जेको हारे थो न पोइ उहो त सम्झी लाहियो उन जा भई खार न वञे, जेको 5-5 हज़ार 2-2 हज़ार रुपया भरे न हारी वञे त उन त ॿिया जेको आहे से उहो सीटूं वॼाई, उहो ताड़ियूं हणे, उहो अखियुनि जा इशारा कई त हारियल माण्हू जेको वे उन जा त खार था वञनि त साम्हूं उहो गारे ॾे ने ई जर साम्हूं गार ॾे त सामलो उहो पण जेको आहे से जीतल उहो पण गार ॾे ने ईअं करे ने जेको आहे से माण्हू पिंड में झगड़ा जी वञे था, माण्हू पिंड में विड़ी पवनि था। त क्रिकेट मैच एतिरे लाइ फितनो आहे। ने ॿियो इहे जुगार है, हिकिड़ी वॾी जुगार है। माण्हू पैसा लॻाए करे इनखे रमे था। हिकिड़ी टीम जे अंदरि 11 खिलाड़ी वेहनि था लॻभॻि, वधारे जेको रमे था दिलचस्पी ॾेखारीनि था इन शइ में उनखे वधारे ख़बर हूंदी। मूं कॾहिं बैट हथ में न जलियो। 11 खिलाड़ी 500 रुपया भरिए था त 11 खिलाड़ी जा केतिरा 5,500 रुपया था। 5,500 रुपया भरे ने प्रवेश गिने था क्रिकेट ग्राउंड जे अंदरि ने पोइ ई जेको 5,000 जेको धणी ॾिए ये हारी वञे, भला इन जा खार था वञे न ने ई क्रिकेट जत रमाजे थी ई पेड़ कहिड़ो पेड़ वे तो को ई को खासो पेड़ है, ई को भलो पेड़ है। अड़े ही त अहिड़ो पेड़ है जे इन पेड़ में कंहिंखे मौत अची वेंदो तो मुर्दार थी मरंदो। ई अहिड़ो ख़तरनाक पेड़ है, ई शैतान जो पेड़ है, ई अल्लाह के नाराज करे वारो पेड़ है। इन पेड़ मथे लानत है अल्लाह जी, इन पेड़ मथे जेतिरा इंसान में था उन मथे लानत हलाइयां तो। ई पेड़ एतिरो ख़तरनाक पेड़ है। हावड़ा सोलारिस ग्राउंड जे अंदरि पछमंजू कहर मैचूं चालू आहिनि। टियों ॾींहुं जेको मैच हुई राति जे अंदरि 700 माण्हू लॻभॻि हिन मैच जे अंदरि भेरा थिया हुआ। हिकिड़े बरोबरु व्यक्ति मूंखे चई ने समौणी जी नमाज़ जो टाइम हो, इन जी गैरत केॾा वेंदी रही है, इन जी तौहीद केॾा वेंदी रही है, इन जो इस्लाम केॾा वेंदो रहियो है, इन जो दीन केॾा वेंदो रहियो है, इन जूं नमाज़ूं केॾा वेंदियूं रहियूं आहिनि। समौणी जी नमाज़ जो टाइम थिए थो, 700 माण्हू में 3 माण्हू कंपनी की मस्जिद में नमाज पढ़ेला अचनि था। अल्लाह अकबर, इहा हालत है माण्हुनि जी। अहिड़े पेड़े में वरी माण्हू जेको आहे से इन जी हौसला अफ़ज़ाई पिया कइए। मैच को जीती अचे तो त उनके स्टिकर पिया हलाइए, उनके कमेंट्स में उनसे राजी पिया थिए, उनके माशा अल्लाह पिया चए। अरे कहिड़ी जंग खटी आयो है, कहिड़ी मस्जिद अक्सा आज़ाद करे आयो है, इन खे वरी ऐं जेको वाह पिया कयो। त क्रिकेट मैच जेको आहे इहो हिकिड़ो वॾो फितनो आहे। क्रिकेट मैच हिकिड़ी मुसीबत है। क्रिकेट मैच हिकिड़ो ॾींहुं पछम जी धरती मथे खून कराईंदी। क्रिकेट मैच के ये रोका भी कदें, ये तैर रोका भी जर हर के मेंबर मां इन जे जेको ऐसे खिलाफ़ आवाज़ अचींदो ऐं हर के राज मां इन जे खिलाफ़ आवाज़ अचींदो, हर की पंचायत मां इन जे खिलाफ़ आवाज़ अचींदो तैर ये क्रिकेट मैच बंद थींदी। क्रिकेट मैच इन में कीअं भलाई न आहे। इन नौजवान के ता इतरा आशिक बनाए छॾे ने इतरा दिल दादा बनाए छॾे जे ई नौजवान जंहिंजे खीचे में हींअर 500 ने 1000 रुपया निकिरे था, पेट्रोल ला धार निकिरे था, हिकिड़ी होंडा ते 4 छोकरा वञे था, पोइ होंडाऊं 5 7 बीड़ियूं रोड़े मथां जॾहिं निकिरे थियूं टिटो हॉर्न कराए अखिया पई माण्हूअ खे ने अहिड़ियूं होंडाऊं हलाइणियूं जे एतिरो न वीचारणो
जे आड़े अगले झपर पुठिया अगले जंप पुठिया मुझो मौत डफर जी शक्ल में अचे पियो। अगली आंटी पुठिया अगली गोलाई पुठिया मुझो मौत बोलेरो जी शक्ल में मुला करे उबो है। अगली जो को ऐसे रस्ते पुठिया मुझो मौत जो को ऐसे के थुड जी शक्ल में मुला करे उबो है। एतरो नथा वीचारी ये हालत है नौजवान जी। तो पा तकरीर पाके अड़ी ज करनी खपे जड़ी बीमारी वे अड़ो पाके इलाज करनो खपे। अरे बीमारी एकड़ी वे ने आऊं बेओ इन जो इलाज कया डॉक्टर बेओ इन जो इलाज करे तो फायदो थींदो की न। हेर ये बीमारी है पांजे वतन में एतरेला पा नौजवान के ये नसीहत कईंदा हलूं जे इन मैच नु बाज अची वञो इन मैच नु बाज अची वञो। खैर कंहिं ग़रीब जी मदद करणी वे राज में कंहिं मिसकिन कंहिं बेवा जी मदद करणी वे या कंहिं बच्चे पढ़े वारे जी हौसला अफ़ज़ाई करणी वे या कंहिं आलम जो पगार वधाइणो वे त इन नौजवान 500-700 पा गिनी न पाके ख़बर पए तैर इन जी जेको ऐसे खीचे में कारो सप वेही रहंदो जे न कढजे न का धक न सघणे हिते केतिरो कढे। इहा हालत है नौजवान जी। भला अल्लाह पासे राज़ी कीअं थी। मैच में ॿई हिकिड़ी शइ अचे थी जे हिकिड़ो त जेको आहे ई शैतानी पेड़ आहे ई ख़ासो पेड़ आहे ज न इन जी कोई ज़रूरत न आहे। इस्लाम पां ते ॾुख नथो करे अल्लाह पां ते ॾुख नथो करे अल्लाह जो रसूल पां ते ॾुख नथो करे जे यार मैच न रमिया ज़िंदगीअ में कॾहिं मैच ञाणण न विया कॾहिं मैच वारे जी वाह वाह न कया। ॿियो ई आहे हिन जो जे हिन में ताड़ियूं हणियूं त ई ताड़ियूं हणणु भला कंहिंजो कमु आहे। ताड़ियूं हणणु हिन दुनिया जे अंदरि हिकिड़ो ख़ासि तबिको आहे उन जो कमु आहे। पाण उन जो नालो नथा गिनो उन जो कमु आहे त ताड़ियूं हणी नचकारा करणा घोलापा करणा ये जेको आहे शइ अल्लाह के सख़्त नापसंद है ने पां इन शइ नूं बाज़ अची वञूं पां माण्हुनि खे रोकियूं पंहिंजे संगत सर्कल में जेको पंहिंजा दोस्त आहिनि पंहिंजे फरीअ पाड़े जा आहिनि उन खे सुहिणे अंदाज़ में पां उन खे सम्झायूं जे ऐं वधारे रस न गिनो। माण्हू नमाज़ नथा पढ़े करणो करो इन मैच ला करे नमाज़ूं छॾारीअ था सांझीअ छॾारीअ था ने सुम्हणीअ छॾारीअ था। पोइ जे कॾहिं ॾींहं जो आहे त ॾींहं जो जेको नमाज़ूं थियूं उन खे पिणु छॾारीअ था क़ुर जी तिलावत पिणु छॾारीअ था। इन मैच ला करे डॉक्टर पिण जो पैसनि छॾारीअ था भले तड़पी तड़पी मरी नथो रहे। इन मैच ला करे कई जेको आहे नौकिरी वारा पंहिंजियूं नौकरियूं छॾारीअ था जे भले ॿिया माण्हू अचे खुआर पिया थी। इन मैच ला करे खुदा बि पंहिंजी पढ़ाई छॾारीअ था। इन मैच ला करे इम्तिहान जे ॾींहुं पंहिंजो पर्चो माण्हू छॾे हलिया वञे था वरी सॼो फेल करे छॾिए था। इहो मैच इन जो नशो एॾो आहे माण्हूअ खे इहो मैच हिकिड़ो फितनो आहे। इन मैच के कोई ख़ासी न चए सिखायो वञा नौजवान के जे मैच हिकिड़ो फितनो आहे। मैच जे ख़िलाफ़ आवाज़ खणो मैच जे सपोर्ट में आवाज़ न खणो। मैच जे सपोर्ट में जे आवाज़ पाण खणंदासीं त पंहिंजूं बर्बादियूं थी वेंदियूं। हिकिड़ो त पाण नशे में चटपट थिया पिया आहियूं पंहिंजा नौजवान ख़तरनाक बीमारियूं तंहिंजा पाण शिकार बनी वेंदासीं। ॿियो पाण गायना सुणो पिया म्यूज़िक सुणो पिया पंहिंजो अक़ुलु ख़तमु थी वेंदो ने टेई जेको शइ इहा मैच इन में पाण पंहिंजो पैसो लॻाईंदासीं पंहिंजी मिल्कत जेको असीं पाण इन में हणी छॾींदासीं। इन जो पाण खे फ़ाइदो कीअं जुड़ंदो ने मैच हिकिड़ी जुगार आहे वॾी जुगार ऐं खुले अखर में चवां थो जी हिकिड़ी जुगार आहे जुगार इन नूं बचो त जई कामयाबु थींदा।